अबे सुना, हर साल हमन जिंदा जिंदा पेड़ मन ला काटथन, जेन हमला शुद्ध हवा देथे, तो ये साल कुछ अलग किया जाए। अब का अलग करबो? आसो होलिका के तिहार म लकड़ी नी जलान का? तिहार हे भाई, परंपरा हे। होलिका दहन म लकड़ी जलाथे, है ना, ओला कइसे नी मनाबो यार? मनाबो ओला, लेकिन कुछ अलग करबो। त का करबो यार, बता ना। त का करबो, बतावंव? जेखर जेखर घर म सूखा सूखा लकड़ी हे ना, ओ लकड़ी ला धर के लाबो। अब चोरी करबो यार? चोरी नइ करन यार, जेन ह जीवित लकड़ी ला काटे रहिस हे ना, ओ लकड़ी के मृत्यु होगे, ओला धर के लाबो अउ होलिका मेर ओला जलाबो। कइसे, ठीक रहिस ना? हाँ। त शुभ काम म देरी झन करा, चल जाबो अउ लकड़ी धर के लाबो, चला। अबे सुना, चुपके जाना हे अउ जेखर घर म लकड़ी दिखही ना, सूखा सूखा, ओला धर के आना हे अउ ये होली के पास ओला रखना हे, ठीक? तो चले व्यवस्था में। बच गे रे भाई, कोई देखिस नहीं हे, पकड़ातेन तब फुल मारतिस। चल जल्दी रखो मेरा। एखर घर म सूखा लकड़ी नी दिखत बे। हव भाई, एखर घर म पूरा खोज डरेन। अबे, दो मेर के दरवाजा सूखा हे बे, ओ दे रे। अबे, परसू सूखा लकड़ी मंगा हे, दरवाजा हवय सूखा, उही लेग जथन। परसू देखही त खुश हो जही, बड़े हाथ लगे हे। कैसे कैसे लोग रहते हैं यार। अबे परसू, देखत हो तुमन बड़े हाथ मारे हे। कोन मन? देखे गुरु, छोटा पैक बड़े धमाका। अबे तोर छोटे पैक चूल्हा म जाए, तुमन ला मैं सूखा लकड़ी मंगा रहे हंव, तुमन दरवाजा ला धर के ला देव। तैं सूखा लकड़ी मंगा रहे, सूखा लकड़ी नहीं रही, दरवाजा रही सूखा, उही ल धर के आ गेन। पहली देख लेतेव दरवाजा काखर घर के, दरवाजा मोर घर के सारा हो। ये तो लेटेस्ट न्यूज है। तुहर बस चलही ना, सूखा घर रही, उहू ला धर के आ जाओ सारा हो, तोर अइसी के तइसी। ये बेटा।